जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में डॉक्टर हरगोविंद राय के तरफ से सबके स्वागत बा। जितना लोग वीडियो के देखता सब हमरा वीडियो के लाइक करेला, सब्सक्राइब करेला, शेयर करेला, बहुत बढ़िया चीज़ बा। जे अभी तक हमरा ये वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब नहीं कर पावल ओकरा से हम निहोरा करता नहीं कि रउआ सब सब्सक्राइब करी। बढ़िया बढ़िया चीज़ हम रउआ सबके परोसत रहिला, परोसत रहब। देखी स्वस्थ रहे खातिर के हमनी के शरीर के अंतर्गत जौन बा, जौन भी दोष जौना के शारीरिक दोष बात पित्त कफ कहल जाला, एके साम्य अवस्था में रखे चाहिए। समान अवस्था में एकर हर प्रक्रिया रही तो हमनी का निरोग रह जाए। तो बात पित्त और कफ तीन गो शारीरिक दोष होला। यही की वजह से हमनी के शरीर में अगर ही सामान्य रही तो हमनी के निरोग रह जाए। आई जब असामान्य हो जाई, समान अवस्था से विषम अवस्था में हो जाई तो हमनी के शरीर में अनेक तरह के व्याधि पैदा हो जाए। एकरा के बहुत जरूरी बा कि हमनी के ध्यान दे एकरा पर। एकरा के हमेशा ऐसा परिस्थिति में रखल जाओ कि विषम मत हो। जैसे ऋतु हमनी के भारत देश में बानी जा तो भारत देश में भारतवर्ष में ऋतु 6 गो बा। वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, बसंत, ग्रीष्म, ये 6 ऋतु बड़ी से। एक ऋतु के बाद दूसरा ऋतु के आगमन होला। जैसे वर्षा विगत शरद ऋतु आई कहल बा, ये रामचरितमानस की चौपाई में। तो इस तरह के मैंने हम एगो समझे खातिर रउआ सबके बतौनी है कि एक ऋतु के बाद दूसरा ऋतु के पदार्पण होला। तो हर ऋतु के अलग अलग ऋतुचर्या बा जौन की शास्त्र में वर्णित बा, वेद में वर्णित बा। अथर्ववेद के उपवेद आयुर्वेद में अध्ययन करब तो एकरा में जौन ऋषि महर्षि लोग भइल बा, जैसे वाग्भट जी बानी, सुश्रुत जी बानी, चरक जी बानी, बहुत सारा ऋषि महर्षि भइल बा लोग जे एकरा बारे में व्याख्या कइले बा, समझौले बा, बतौले बा। समाज के स्वस्थ रखे खातिर के बहुत सारा नियम कानून देले बा। तो ऋतु के अनुसार ऋतुचर्या भी वहाँ सब बतौले बानी। तो हमनी के ऋतुचर्या पर ध्यान देवे के चाहिए। तो पहिलका ऋतु जौन आगे जौन ऋतु बीतल है बीतता, आ जौन आगे वाला पीछे जौन बीतता है, आगे जौन आवता है। तो जौन पीछे बीतल ओकरा में से 7 दिन, आ जौन आगे आवता तौना में से 7 दिन, 7 7 14 दिन हो गए। कुल मिला के एकरा में घटा बढ़ा के 15 दिन के एकरा के ऋतु संधि कहल बा। एक ऋतु से दूसरा ऋतु में प्रवेश के जौन काल बा, ये ऋतु संधि काल है। ऋतु संधि काल में रउआ के बहुत बढ़िया चीज़ हम बताओ तनी कि ऋतु संधि में जौन पहिलका ऋतु के ऋतुचर्या बा, जौन आहार विहार खान पान रहन सहन बा, ओकरा के धीरे धीरे दूसरका ऋतु में जौन ओकर ऋतु के आहार विहार बा ओकरा के अपनावत जाए के चाही। अब जौन बीतता तौना के छोड़त जाए के चाही। तो धीरे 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 जौन पिछला ऋतु बीतता एकरा के छोड़त छोड़त 7 दिन में छोड़ दी, 1 हफ्ता में। अगला आवे वाला ऋतु में धीरे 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 एकरा के अपनावत जाए। तो एकरे अवस्था में राउर बात पित्त कफ तीनों एकदम साम्य अवस्था में रही, समान अवस्था में रही। तरवा बीमार ना पड़ब, रउआ व्याधि ना होई, रउआ बुखार सर्दी जुकाम ना हो। न तो और वह सब देख ले कहल आदमी कि मौसम चेंज होता, मौसम परिवर्तन होता,
तो ऐसे हमरा सर्दी जुकाम हो गई बा, चाहे हई बीमारी हो गई बा, बुखार धलल बा, चाहे पेट ठीक नहीं है, चाहे माथा में दर्द रह, चाहे कमर दुखाता, चाहे हई हो गई हऊ हो गई, तरह तरह के बात यही वजह से होला। तो ऋतु संधि में ऋतु के अनुसार जौन आहार विहार बा ओकरा के क्रमशः छोड़त जाए के चाही, आगे वाला ऋतु के आहार विहार के अपनावत जाए के चाही। ऐसे ऋतु संधि काल में अपना के बहुत बचा के रखल जाला। एकरा में अब एकरा में आहार विहार में सोचे के बाद देखी गुनगुना जल के बड़ा महत्व बा। एकरा में गुनगुना जल के प्रयोग जे भी करी 15 दिन के काल में ओकरा बात पित्त कफ समान अवस्था में रही। हरी सब्जी के प्रयोग करी, सीजनल फल जौना वो ऋतु में जौन सीजन में ऋतु में जौन फल मिलता वो फल के सेवन करे के चाहिए। तेल में तलल चीज़, बहुत मसालेदार चीज़, ये सब के सेवन ना करे के चाहिए। जितना शरीर में रोगा सुपाच्य भोजन होके वो सुपाच्य भोजन करे के चाहिए, ताकि वो भोजन पच जाए आराम से और बढ़िया से शौच बढ़िया से हो जा, कब्ज ना हो रोगा। भोजन जब पच जाला तो बीमारी प्रायः ना होखेला। जैसे भोजन पच जाए ऐसा सुपाच्य आहार करे के चाहिए। हर ऋतु में ओकर आहार विहार के वर्णन बा, एकरा बारे में अध्ययन करे के चाहिए, चिकित्सक से सलाह लेवे के चाहिए जे एकरा बारे में जानकार चिकित्सक बा। खास करके जे ऋतु संधि के बारे में, ऋतु चर्या के बारे में विशेषज्ञ बा, ओकरा से सलाह लेवे के चाहिए। आजकल तो सोशल मीडिया के ज़माना बा, तरवा कहीं से भी एकरा के खोज ले, अपना आहार विहार पर ध्यान दी। ऋतु संधि काल में अपना के स्वस्थ रखे खातिर, बात पित्त कफ के सामान्य रखे खातिर के ऋतु संधि काल के जौन आहार विहार बा ओकरा पर ध्यान दी। बहुत बहुत रवा सबके धन्यवाद बा। रवा सब हमार वीडियो देखतानी, एकरा के अधिक से अधिक लोग के शेयर करी, जन कल्याण हो। लोग समझता कि हमरा भाई मैंने कैसे रहे के चाही, तो बुझाते नहीं कि कैसे का करी, हम का खाई का पी कैसे रही। तो ये वीडियो के जे देखी ओकरा बड़ा अच्छा लगी, तो हम डॉक्टर हरिगोविंद राय अपना तरफ से और वह सबके ऋतु संधि काल में आहार विहार के बारे में चर्चा कैनी। उम्मीद करतानी कि वह सबके वीडियो बहुत अच्छा लागल हुई। एकरा के अधिक से अधिक लोग के शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। नमस्कार नमस्कार नमस्कार।